से लगाओ तो एक बार। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। का भाई का हाल बा? लोग सबके बता दी कि राकेश मिश्रा के एगो बहुत ही टॉप लेवल के गाना रिलीज कइल बा, जाना के नाम ह कमरिया। अब ई मत समझे लगे लो भाई कि कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागे, ई ना, दूसरा अंदाज में आइल बा, टॉप लेवल के गाना कमरिया। अरे राकेश भैया, पैसा के तू गार्दा उड़ा के रख दिल हो। अरे थोड़ा बचा के रखो, काम करी। अगर हम बात करी वीडियो क्वालिटी के, तो गजब के वीडियो क्वालिटी बा। देख के बॉलीवुड वाला के होश उड़ावे वाला बनल बा, आ बॉलीवुड वाला के होश उड़ जाई देख के। और ई गाना के तो देख के लागता कि ई गाना के मिलियन वाला टैग लाग जाए। और ई वीडियो देख के लागता कि पवन खेसारी के पीछे छोड़े के विचार बनौले बने राकेश मिश्रा। एहो रसीली हिलाव कमरिया, एहो रसीली हिलाव कमरिया। का कमाल के लास्ट के सीन बा हो राकेश भैया, ई कमर हिलल कि रबर। कमर हिलेला की रबर हिलेला। लेकिन भैया जौन भी बा, ई गाना के लिरिक्स में मजा बहुत बा। रउआ सब भी गाना के सुन ले बानी, और सुन ले बानी तो अपन राय कमेंट में बॉक्स में जरूर बताई, और 10 में से कितना नंबर देवे के चाहिए इहो जरूर बताएं। और रउआ सब भी चाहता नहीं ऐसा ऐसा वीडियो देखे के, तो सबसे पहले हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और दबा के शेयर करी।